शैतानी शक्ति या कुछ और भी शक्ति हिलना से मत। मतलब माय कर जो धुअन कर जो सुगंध सुनल ना या ओके पड़ोला तू साइड हो जाओगा। ओकर बाद में हमने प्रार्थना करा, फिर पूजा वगैरह शुरू। तो मैं आपके साथ ध्रुवन ध्रुवन जल्दी यार के मड़ा आगे बढ़। तो पान बाबा पहले धुअन में बारा 2-3 दिन खराब लगे तो कुछ चाला जो मारो तो और दाव लेखा सकते हो। सॉरी।